बढ़ाई प्रेम से তবে মানে কথারে আছে যাহার গায়মা তার গায়মা। अच्छा अच्छा हमको इधर आ गया मैंने जेल खेल लगे जाके जोन से विषय वस्तु के लिए जमा अच्छा अच्छा যেহেতু পবন পুত্র হনুমান করা মন্দির প্রতিষ্ঠা হয়েছে তো শঙ্কর আদি ঘুরে যাহার গায়মা। अच्छा जय जय सुंदर राजा बिटिया धारा से एही जगह हो वृंदावन में हरिलाल की